कागज पर नहीं लिखते हम राज अपनी मोहब्बत की, पल बहर में बिखर जाते हैं अल्फाज मोहब्बत की। तुझे टूट कर चाहा है और उम्र भर चाहेंगे, ऐसे है जाना हमारे अंदाज मोहब्बत के। साईं मुंहिंजा ॻोठ सिंगा लिखां सिकंदर अली राहिमू जी चूंड कयल शाइरी तव्हां दोस्तनि जे नज़र। लिखे थो इश्क जो असीं इज़हार करे वेठासीं, हिकु बेवफ़ा सां प्यार करे वेठासीं। दिलि लॻाए हिकु बेक़दुरे माण्हू सां नाहक नींहं पंहिंजो निर्वार करे वेठासीं। हिन जे कूड़नि वाइदनि ऐं कसमनि ते अंधो असीं एतबार करे वेठासीं। बेक़दरुनि जे शहर में पत्थर दिल माण्हुनि सां मोहब्बत जो कारोबार करे वेठासीं। मोहब्बत चाहत जंहिं न सम्झी असांजी, उन सां दिलनि जो वापार करे वेठासीं। सॼी दुनिया करे दुश्मन पंहिंजी, सिकंदर अली राहिमा ही कहिड़ो यार करे वेठासीं।